जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हो कि आप मन सब बने हो, स्वस्थ और मस्त हो। हम मन जो है सब स्वस्थ और मस्त हन। तो देखो, मोर बेटी गोदी में आके बैठ के वीडियो बनात पर स्टार्ट करे हो। अभी सो के उठत हे, और सो हे ऐसे कि मैं जल्दी जल्दी से स्टार्ट करत रहूँ ना, जल्दी से मतलब बना लेता हूँ ऐसे कि अभी हो उठ गए। तो संगवारी हो, पिछला व्लॉग मन में आप मन देखे हो कि हमन गए गोल बाजार है ना, और व्लॉग वीडियो देखे के बाद आप मन के बहुत मतलब बहुत कमेंट आत रहिसे कि दीदी जो भी ले हो सामान खरीदे हो ओला जो है दिखाओ ऐसा करके। तो संगवारी हो, आज तो पूरा कैसे कैसे समय है बीत गए, मोला पता ही नहीं चलता। मतलब 2-2:30 बजे खुद लेटे हो, ऐसे जैसे 2:45 हो गए जैसे। फिर लइका सोइस हे, फिर ओकर बाद फोन आ गया वैशाली के, थोड़ा सा वही, मतलब टाइम निकल गए, तो सोचे चल अब शाम हो गई तो बना देता हूँ ऐसा करके। तो सामान लेके बैठे हूँ मैं अभी, आप मन ला दिखाऊँ कि का का खरीदे हूँ वैसे, है ना, बीच में बताऊँ कि अउ कहाँ से खरीदे हूँ सामान मन ला। तो चलो स्टार्ट करथन वीडियो के। अउ संगवारी, वीडियो में आगे बढ़े से पहले अगर वीडियो में अगर आप मन पहली बार हो, मोर चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर लू, संग में बेल आइकन ला जरूर से दबाओ संगवारी हो। रिक्वेस्ट है, प्लीज प्लीज जल्दी जल्दी 40,000 करो यार मोरो। एकदम नवा साल निकल गए, इसी तैसे नवा साल लगे 10 दिन हो गए, आज 12 दिन हो गए। हाँ, तो चलो स्टार्ट करथन, का का खरीदे हो तेला दिखाए के आप मन ला। ठीक है, मोर लइका थोड़ा से व्यस्त करे हूँ, तो चलो स्टार्ट करता हूँ मैं। वैसे तो गोल बाजार में ज़्यादा कुछ नहीं खरीदे हूँ मैं, पर जहाँ जो खरीदे हूँ बस स्टार्ट करता हूँ मैं। लइका ह मोर तो बगरा दिस हे। तो संगवारी हो, तो ये देखो, सबसे पहले दिखाते हूँ मोजा ले हूँ मैं लइका बर, तीन पीस है, तो एक पीस ला मैं यहाँ डेली यूज़, मतलब ये डेली यूज़ करे बर ही ले हूँ। 50 के तीन ऐसे किस तो मैं ले लूँ, मतलब 50 के तीन, चल ठीक है, रोज लइका मन भी तो रोज गंदा हो जाथे, डेली यूज़ करे बर करके। तो एक जोड़ी अभी निकले है, तो अभी धुले हो, हाँ, तो तीन, ठीक है, तीन पीस वाला 50 के तीन। और दूसरे लइका के पहले दिखाता हूँ, लइका के स्टार्ट करना तो इसे भी सस्ता लगिस तो ले ले। ये देखो, ये ड्रेस 150 रुपये में, तो 150 रुपये में का है? 150 रुपये में तो कुछ आए भी नहीं आजकल, मतलब कुछ नहीं आए, मतलब आ जाथे भाई खोजबे तो, लेकिन 150 रुपये में ये दे ला पसंद करिस तो ले लो मैं स्कर्ट। बेटू के लिए फ्रॉक, यानी कि मतलब हे ओकर पास अभी सब साइज मन छोटे छोटे होथे, हे, और वो हेबे ते मैं एकदम बहुत फुल साइज साइज के, तो ये साइज के ओकर मिलिस कम में तो ले ले। ठीक है, ड्रेस कैसे लगी बताओ। गोल बाजार से बेटू के पहले दिखात ना, तो ठीक है, दिखा देता हूँ का का ले तेला। चार ठो है, एक, दो, तीन, अरे चार, चार ठो है ये दे। और ये है गोल बाजार के हरे, लेकिन ये है, ये गोल बाजार में भी मिलथे इसने, ये 100 के चार वाला हरे। तो ये है यहीं घर पास ले हो, लेकिन एला बताए तो, लेकिन ले हो तो दिखाए था, चल ऐसे करके, है नहीं? मतलब मैं जितना भी नया सामान ले है ना, खरीदी करे हम यहाँ। एक दिन हमन बाजार भी गए रहे, मतलब बाजार मतलब हमारे गांव के ही बाजार गए रहे हूँ, कुछ कुछ शॉपिंग करे बर। तो मैं वो दिन व्लॉग शूट नहीं कर रहे हूँ, तो वो सामान मतलब भी मैं है यही में मिक्स कर दे हूँ। मैं बताऊँ कि कौन सा गोल बाजार के, कौन सा मार्केट के हरे, ठीक है? तो जाते ही जानते हो नहीं, लड़की मन के आदत है, जाते ही सबसे पहले नजर इसने सब चीज़ें नजर पहली पड़थे फैंसी सामान में, कान वान के। तो ये दोनों टॉप सब, ये दोनों इयररिंग ला लेबो। दिखात हूँ, अभी जल्दबाजी है, शाम हो गई। ठीक है, और ये तो बहुत ही सुंदर लगिस हे, तो ले लो। 40-50 के हरे, गोल बाजार के हरे हैं दोनों ह। ये चोकर तो अच्छा लगथे, ये सब चीज़ चोकर वोकर मन ह, मतलब फैंसी सामान मन ह मोला मतलब पसंद है स्पेशली, तो मैं ले हवं ये चोकर ला। तो ये भी कम के हरे, ज़्यादा के ना हरे, तो पसंद आइस तो ले लो। ऐसी रानी भी, रानी के पास भी है। तो पहले आप मन ला मैं है ना गोल बाजार के सामान ही दिखात हूँ, ओकर बाद ये मोर बर ले हूँ ये कैप, कन टोपी, यानी कि अभी ठंड में ही ना, तो एको दिन बहुत ज़्यादा ठंड करथे, तो ये बहुत ज़रूरी है। तो इस टाइप से संगवारी हो, ये बने दिखत हे कैप ह, ये भी ठीक लगिस हे, रेट ह ऐसी 100-150 ऐसे कुछ बतात रिहिस, याद नहीं आथे गा, तो ले ले मैं ह। पूरा बालू झड़े का, ठीक है। अब बेटू पास तो है, बेटी तो स्वेटर में ही कैप दे हे तो नहीं लगे। अउ वैसे ओकर पास अउ हेबे, मोर पास नहीं रहिसे, मोर टोपी मतलब स्वेटर में भी कैप नहीं रहे, तेकर वजह से मैं ले ले वाला। चलो ठीक है, ये भी गोल बाजार के हरे बतात हूँ। ओकर बाद दिखात हूँ मैं अउ सामान, हम दिखात हूँ। ओ हाँ, दीदी घर गए, दीदी मन के गाँव गए रहे ना मड़ई, तो वहाँ भी कुछ कुछ ले रहे, तो मैं बोले रहे कि दिखाऊँ सका के, लेकिन दिखाई नहीं रहा, मतलब ऐसे कुछ हेच नहीं भर रहिसे। तो आज चलो मैं दिखात हूँ, सब सामान ला दिखात हूँ। तो लड़की लेडीज मन के नज़र यही सब में जाथे। तो एला ले हूँ दीदी मन के गाँव में जब मड़ई होइस ना, वहाँ छट्ठी में गे रहे हूँ, मतलब कि तो मड़ई में गए पहली दिन, तो एला ले हूँ, एदे पसंद आइस तो। और हल्का है एकदम से लाइट वेट, तो ले लो मैं ह। ऐसी कलर के मोर पास है नहीं एक भी मेटल के, ऐसे करके ना ले ले, ठीक है। और ले बतात हूँ, एक ठो ये टॉप ले हाँ, मतलब टॉप नहीं, कुर्ती टाइप के बोल सकते हो, मतलब लंबा है हाँ, एकदम शॉर्ट नहीं है। बेटू क्या कर रही है ये? तो ये भी 150 रुपये का हरे संगवारी हो, 150 में दिस तो रख लो, 150 में ठीक है। ऐसा करके दिखा देता हूँ ऐसे, ये थोड़ा लंबा है, दे ऐसे इस टाइप से एकर डिजाइन थोड़ा लंबा है, इतना घुटना इतना दूर तक ही वन पीस टाइप के। तो ठीक है, 150 में ठीक लगिस तो रख ले, मैं ह काम आथे कभी कभी सूट टाइप से पहन ले, है ना, कहीं घूमे रहे तो एकर सेती। तो ये दीदी मन के एक गांव के मड़ई हरे है, बताए थो। हाँ बेटा, क्या? अरे आगे बढ़थन, अभी दिखाऊँ आप मन ला गोल बाजार अउ मड़ई के, है ना। तो ये एक ठो अउ ये देखो, वो दुकान गए कि बताओ ना, मैं संडे एक दिन अउ मतलब शॉपिंग करे गए, फिर ब्लॉग नहीं बनाऊँ कि बताओ ना। तो वहाँ से फिर ये भी ले हूँ, मोजा ले रहे हूँ इधर। तो ये 50 के दो वाला है संगवारी हो, और 50 के तीन, तो क्वालिटी में अंतर है। ये थोड़ा पतला है, मतलब एकर कपड़ा पतला है और वो थोड़ा सा मोटा है। ओकर बाद फिर एक ठो अउ ड्रेस ले हूँ बेटी बर, तो ये भी कम में मिलिस मोला, तो कम में ले लूँ मैं। ज़्यादा हाई रेंज के नहीं लूँ, काबर कि अभी मतलब जानबूझ के नहीं लूँ हाई रेंज के, करके अभी मोला सब डेली यूज़ बर निकालना है मोला, तेकर सेती। तो ये जैसे टी शर्ट है और ये चड्डा है, ठीक है। चलो अब मोर सामान ला दिखात हूँ। चुन्नी संगवारी हो, ये 50 के एक ठन, तो अच्छा लगिस हे, यहीं आए रहिस मतलब कि घर पास, ये गोल बाजार में भी मिलत रहिस हे। तो गोल बाजार में मतलब मैं ध्यान नहीं दे हूँ उतना, फिर घर पास आइस तो देखे हूँ कि 50 रुपये में एक ठो, तो ठीक लगिस तो ले लेहूँ, डेली यूज़ करे बर, जैसे कि नाइट वगैरह, गाउन वगैरह पहनता ना नाइट सूट वगैरह, तो लगाए बर ऐसा करके सूट में लगाए बर भी अच्छा है, लंबा है, सर वर ढका अच्छा बन देथे। हाँ बेटू, तो दो ठो रखे हैं क्रीम कलर के, एक ठो पीला। दुकान के ना यही गांव के, तो एला ले हूँ हमारे चूड़ी ले हूँ। हाँ, जोड़ा ले हूँ, मतलब ऐसे मोर पास नहीं रहिसे, बहुत शौक लगे पहने के, तो ले ले हूँ। संगवारी हो, गोल बाजार के एक ठन चीज छूट गई रहिसे, तो ये हरे वो चीज चश्मा, जो कि आप मन देखे हो वीडियो में, मैं हाँ मतलब पहन के देखत रहे हूँ। तो ये चश्मा ले हूँ मैं एक ठन। बेटू, या, दूँ तेरे को। हमर बेटू बर भी ले हाँ, ये देखो संगवारी, हमर लइका बर घलोक ले हाँ। लेकिन दे तो नहीं दो भाई, लगाया वगैरह दिखा, मैं लगा रही बेटू को। ये कैसे रे? खड़े हो ना, खड़े हो ना। ये देखो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो। कई एकदम खुश हो गए। चश्मा आजकल बहुत पसंद करते ना यार। या ना, तो संगवारी कैसे दिखत हे हमन के चश्मा बताहू। तू लगाई ना बेटा, तेरे में भी तो लगाई हूँ, देखना। ये हर गोल बाजार के संगवारी, मोर बर ले तो नहीं करो, बर ले ले हूँ। ऐसे कहीं बाहर वगैरह जाथन ना, देख तो आँख में एकदम धूल हवा एकदम पड़थे, तो एकर वजह से ले हूँ। किस करत हे? एकदम सेखी मारत हे, दे बेटू, रखूँ। तो संगवारी चलो आगे बढ़थन, ये लइका हम हो गए। तो ये कंगन ले हूँ संगवारी हो, येला हमर दुकान से ही निकाले, मतलब फैंसी दुकान से ही, मतलब ले हूँ मैं, मतलब कि ये दे 400 वाला इसकी। दिखाना बेटा, दिखाना, दिखाऊंगी। और ये भी कांच की चूड़ी हरे, नंग नंग वाला, सिंपल से एक ठो वाला। हाँ, एक आठ पीस हवे, दुकान से ही ले हूँ मैं हमर। ये देखो कंगन, ठीक है, आप मन कंगन वाला कलेक्शन दिखाहूँ, ते मैं वो एक बार देख लूँ। ये हमर दुकान से खरीदे हूँ, मतलब कि भाई निकाले नहीं, मतलब दुकान से खरीदे हूँ। हाँ, ये लिपस्टिक ला भी ले हवों मैं, देखो बहुत ही सुंदर है। देखो अभी लगाए हैं शेड लिक्विड वाला, मतलब मैं कभी यूज़ नहीं करे हूँ, पहली बार यूज़ करे हूँ तो बहुत अच्छा लगिस, मतलब कि ए ले धर रे भाई। और ये साड़ी पीस ले हूँ और एक ठो और ले हूँ जो कि अभी लगा हूँ साड़ी में मैं हा। तो दिखात हूँ भाई छोटे छोटे चीज ला भी, काबर कि और अभी वो चीज दिखात हूँ। पहले बताओ ना, वो दिन मार्केट गे रहेन करके गाँव में ही, तो मैं व्लॉग नहीं बना रहा हूँ, तो वही दिन ले हूँ सब चीज ला। तो ये डेली यूज़ के लिए ले हूँ संगवारी हो स्लीपर ला, ठीक है, कैसे है बताओ। और संगवारी हो, ये एक ठो जूती ले हवों, ये तो कैसे लगत हे जूती ह, बताओ कमेंट में, ठीक है। मतलब ऐसे सैंडल तो मोर पास है, लेकिन सैंडल के अलावा जूती जो हर चीज़ में अच्छी दिखथे, सूट वगैरह मन में भी, तो एकर वजह से ये, ठीक है, दिखा लगी एक और जोड़ी। ये तो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ, ठीक है। मोर जूती है, तो ये सिंपल सी कुर्ती हरे, ये वर्क है ओकर सामने, प्लाजो और कुर्ती जो चलत ना अभी, पैंट प्लाजो वही हरे। ये ओकर चुन्नी और ये ओकर प्लाजो पैंट। बस संगवारी हो, हो गे मोर शॉपिंग वाला वीडियो पूरा, मतलब दिखा डरेंव का का है तेला। कुछ कमी होही तेला बता देहू बाद में। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोर खरीदी वाला वीडियो, यानी कि शॉपिंग वाला वीडियो, अउ कदे चीज़ ह ज़्यादा अच्छा लगिस हे, बेटू के कदे चीज़ अच्छा लगिस हे, दोनों ड्रेस में से कौन सा ड्रेस ह, अउ ओकर चश्मा ह। बेटू पर ज़्यादा आइटम लेवाय नहीं है, बस दो। दे गरजी बेटा, ए गरजी रे, लेके माऊ हा, माऊ लेके। हाँ, हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, बताओ आप मन। हाँ, हाँ, खत्म हो गया, खत्म हो गया। ये तो स्टैंड धर के हला दिस गया। अब हमर दुकान से लाइनर भी निकाला संगवारी हो, दिखाई नहीं, भुला गया उससे सीधा। मतलब दुकान से खरीदे, हमर दुकान से भी निकाले नहीं हो इनकी। ओ। चलो, तो संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में, नेक्स्ट वीडियो में। और इतना शॉपिंग काबर होथे आप मन ला जल्द पता चल जाए। हटा। अरे हट ना, बैठ ना वो। ये गंदी लड़की रे। तो चलो संगवारी हो, ठीक है, ये वाला वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, अउ संगवारी हो संग मा चैनल सब्सक्राइब जरूर कर दो, जे मन नवा हो ते मन हा, अउ जे मन नहीं करे हो अभी तक, सिर्फ वीडियो देखथो बस ते मन हा। अउ बहुत झन मन वीडियो देख के चल देथो संगवारी हो, सब्सक्राइब नहीं करो, तो संगवारी हो प्लीज प्लीज सब्सक्राइब करो, अउ वीडियो लाइक भी करो संगवारी हो। तो चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय जोहार। और हाँ, एक ठो जय जोहार से याद आइस हे, एक ठो जब हमन मीटअप में गए रहे ना, यूट्यूब मीटअप में, तो मोर बेटू ना पुस्तक में छत्तीसगढ़ महतारी फोटो रहिस हे, ओला ये ना जय करत रहिस हे। तो जो अनिल भैया है, यानी कि गूगल फूफू, जेला बोलथन फूफू नाम से फेमस है छत्तीसगढ़ में, अनिल सिन्हा भैया, ओला वीडियो बनाए हे, तो वायरल हो गया वीडियो हा। तो मोर पास मैं कल देखे हूँ, तो फिर मैं यहाँ याद करूँ कि अरे हाँ, वही बनाए, मैं वो देखे रहे हूँ। हट ना बेटा, ऐसे होना नहीं। मतलब मैं वो देखे हूँ वीडियो बना, मतलब ऐसे मोबाइल में धर के कुछ करत रहिसे, लेकिन मोला लगिस कि वो फोटो लेवत हे, जैसे कि लइका मन मतलब मस्त लगथे ना, क्यूट क्यूट से लगथे, कोई भी लइका रहा, तो वैसे टाइप के समझो कि क्यूट लगा टाइप से लगा, तो बहुत मस्ती करत रहिसे है। तो इसी टाइप के फोटो लेथे करके, लेकिन बाद में कल पता चलिस कि वो वीडियो बनात रहिसे और वीडियो भी जो है वायरल हो गए ऐसा करके। तो अच्छा लगिस हे देखे तो मोला भी, चल बहाना कर अच्छा मोमेंट कह दोगे। दरअसल बात ये है, एक झन कोई कमेंट भी कर रहिसे, मतलब कमेंट मतलब मोला इंस्टाग्राम में पूछे है यानी कि दीदी वो हा कोई ओला सिखाए है कि तब इसने करत हे कि वो अपन मन से करत हे, तो वो बहिनी बतात हूँ मैं कि ओ ह ना मतलब कोई सिखाए नहीं है, ओ ह दरअसल कोई मूर्ति, कोई भगवान के रूप में कोई दिखथे ओला ना, तो जय करथे वो। जय करे के मतलब भगवान हे, तो हाँ, जय करना। तो छत्तीसगढ़ महतारी ओला भगवान जैसे ही लगत रहिस, माता रानी जैसा, है ना। तो एकर वजह से ना जय करत रहिस, मतलब वो देख के जान गे कि हाँ, जय करना हे एकर, एहा ओकर 16 श्रृंगार, ओकर रूप ला देख के जान गे कि भगवान जैसे ही कोई हरे, ऐसे करके, ऐसे करके समझ गे, मतलब माता रानी हरे, ऐसे करके समझ गे। तो ऐसे ही सोच के जय करत रहिस हे बार बार। अरे, करात थे वैसने जय करके ना। मोर मुस्कान बेटी, मोर मुस्कान बेटी, जय कर रही थी, छत्तीसगढ़ माता एक जय करथे। कैसे करथे अभी? एकदम ऐसे, इसने करथे अभी भी है ना। जय कर रही थी ना, जय। किसका जय की बेटू? हाँ? तेरे पता नहीं बेटा, तू बड़ी होगी ना, तू देखना तेरे वीडियो को। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो नेक्स्ट वीडियो में। ओहो, एकर आवाज, मोर आवाज नहीं सुनात होही, ओ। उतरा, चुप, अत्ता जोर से, चुप, चुप। बहुत बात करथस। एकदम जोर से चिल्लाथे, एकदम कंजर लग जाथे। राधे राधे, टाटा। मिलबो नेक्स्ट वीडियो में। हाँ, जय, देखा, अभी भी जय करत हे। जय कर दे बेटू। राधे राधे बोल दे। राधे राधे बोल ना। कैसे बोलती राधे? मैं राधे राधे बोलूँ तो अपन जय कहाथे। हाँ, राधे राधे। हाँ, चलो बस, हाँ, हो गया। सब्सक्राइब जरूर कर देहू गा।